विश्व हिंदू परिषद, बजरंग दल ते बीजेपी ने किश्तवाड़ च परिहार भ्राएं गी मारे जाने दे खलाफ दोमेल चौक उधमपुर च विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शनकारियें जम्मू श्रीनगर हाईवे गी बंद बी कीता। ओह् मंग करा'रदे हे जे कातलें दी पंछान करियै उं'दे खलाफ सख्त कार्रवाई कीती जा। प्रदर्शनकारियें मिलिटेंसी दा पुतला बी फूकेआ। प्रदर्शनकारियें दा आखना ऐ जे हत्यारें दा मकसद अमनो अमान ते सांप्रदायिक सौहार्द दे म्हौल गी बगाड़ना ऐ। प्रकार उस निहत्थे आदमी दी जिस प्रकार उं'दी दोनें भ्राएं दी हत्या कीती गई, निर्मम हत्या कीती गई ऐ, एह्दी जिन्नी निंदा कीती जा ओह् घट्ट ऐ। और अज्ज अस इत्थै डिमांड कर रहे आं उधमपुर चौक दा, भारती जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल और जिन्ने भी साढ़े राष्ट्रभक्त संगठन, अज्ज अस डिमांड कर रहे आं कि इ'नें लोकें दे जेह्के अंडरग्राउंड वर्कर उत्ते उं'दे लोकें दे बिच जेह्के छप्पे दे न, उं'दे बेनकाब उ'नेंगी कीता जा, उ'नेंगी जनता दे बिच उं'दे चेहरे उजागर कीते जान ते और उ'नेंगी सख्त कोला सख्त सजा मिलै। बीजेपी दे प्रदेश सैक्रेटरी अनिल परिहार ते उं'दे भ्राऽ अजीत परिहार दी किश्तवाड़ च हत्या कीते जाने खलाफ जम्मू च जगह-जगह विरोध प्रदर्शन कीते गे। जम्मू दे बक्ख-बक्ख शिक्षा संस्थानें दे विद्यार्थियें विरोध प्रदर्शन करदे होई कातलें दे खलाफ सख्त कार्रवाई करने दी मंग कीती। बीजेपी यूनिट आर एस पुरा ने किश्तवाड़ च अनिल परिहार ते उं'दे भ्राऽ दी हत्या दी सख्त निंदेआ कीती ऐ। बीजेपी कार्यकर्ताएं पाकिस्तान खलाफ नारे लाए ते पाकिस्तान दा पुतला फूकेआ। बीजेपी दे जिला प्रधान ब्रजेश सिंह राणा होरें केंद्र सरकार शा मंग कीती जे ओह् मिलिटेंटें खलाफ अपना रुख होर सख्त करै। किन्ने बी ओह् अटैक करन, किन्ने बी लोकें दी हत्या करन, लेकिन जे राष्ट्रवादी सोच ऐ ओह् कदें बी खत्म नहीं हो सकदी, ओह् हमेशा बढ़ेगी। और जो अनिल परिहार जी और उं'दे भ्राऽ दी जे शहादत ऐ, एह् अग्गें बी कम्म आएगी। और अस एह् प्रण लैने आं कि राष्ट्रवादी सोच गी अस अपने च बिल्कुल उतारांगे और जरूरत पेई तां अस अपने बी प्राण नशावर करांगे इस समाज वास्तै। मुस्लिम वेलफेयर सोसाइटी उधमपुर ने किश्तवाड़ च बीजेपी दे प्रदेश सैक्रेटरी अनिल परिहार ते उं'दे भ्राऽ अजीत परिहार दी हत्या कीते जाने दी सख्त निंदेआ कीती ऐ। उधमपुर च इक प्रैस कांफ्रेंस च सोसाइटी दे मैंबर शेख तनवीर होरें आखेआ जे हत्यारें दे खलाफ सख्त कार्रवाई करनी चाहिदी ऐ। उ'नें लोकें गी अपील कीती जे ओह् सांप्रदायिक भाईचारा बनाई रक्खन। हादसा कल रातीं किश्तवाड़ दे बिच होया, जेह्दे च जेह्ड़े इनोसेंट लोक हे, जेह्ड़े मारे गे। अस कड़े शब्दें दे बिच इंदी निंदा करने आं और गवर्नर दे अग्गें, गौरमेंट दे अग्गें अपील करने आं कि एह्दे बिच जेह्ड़े बी लोक इन्वाल्व न, उ'नें कड़ी दा कड़ी सजा मिलनी चाहिदी। समाज दे बिच नफरत पैदा करदे न, आपसी भाईचारे गी खत्म करने दी कोशिश करा दे न। मेरी सारे धर्में दे अग्गें, सारे लोकें दे अग्गें अपील ऐ कि असें सारे इकजुट होइयै, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, असें इकजुट होइयै इ'नें लोकें दा मकाबला करना चाहिदा।